अस्सलाम वालेकुम फ्रेंड्स, मैं हूं नवीद अख्तर हाशमी। जैसा कि ज़ौक़ टीवी पे हमारी काम की बात जारी है, तो आज किस्त नंबर 25 लेके हाज़िर हुआ हूं। तो फ्रेंड्स, आज की जो सी है ना किस्त बड़ी अहम है कि हमारे पहले ज़ौक़ टीवी का थोड़ा सा तारुफ करवाते चले कि ज़ौक़ टीवी क्या है बेसिकली। इस पे हम क्या कर रहे हैं, काम की बात की सीरियल लेके आए हैं आपके लिए, और काम की बात में वो काम की बात बताई जाती है जो ज़िंदगी का कोई सबक है, जिसमें कोई अच्छी बात हमें मिलती है और जिससे हमारी ज़िंदगी में चेंजिंग आ सकती है, बेहतरी लाई जा सकती है। तो ये काम की बातें हम आपसे शेयर करते रहेंगे इंशाल्लाह ताला। जब तक मेरी ज़िंदगी है मैं इस काम की बात को आगे लेके चलता रहूँगा। मगर आज की काम की बात एक छोटी सी बात है, मगर इसमें बहुत बड़ी एक लर्निंग है, तो आए ज़रा इसको गौर से सुनते हैं। एक दफ़ा का वाक़या है एक दफ़ा का वाक़या है कि आपने स्टोरी पहले भी सुनी हुई है, मगर इसको अमेंडमेंट की गई है, तो इसको इसलिए ज़रूर गौर तक एंड तक ज़रूर देखिएगा। एक दफ़ा का वाक़या है कि एक दफ़ा एक शेर जो सा था, वो सो रहा था, तो एक चूहा आ गया, तो आके उसके ऊपर आके स्लिपें लगाने लगा, छलांगे लगाने लगा, एंजॉय करने लगा उसकी बॉडी में। शेर जो सा वो जंगल का बादशाह होता है, वो उठ गया, उसने उठते ही चूहे को पकड़ लिया और उससे कहा कि तुम्हें जुर्रत कैसी हुई कि मेरे ऊपर तुम ऐसी इंजॉयमेंट करो और खेल कूद करो। उसने कहा बादशाह सलाम, मैं छोटा सा चूहा हूँ, मैंने आपका क्या बिगाड़ना है, ठीक है, मगर मैं आपके काम आ सकता हूँ, तो आप मुझे छोड़ दें। ठीक है, शेर को बड़ी हंसी आई। उसने कहा पागल, मैं तुम मेरे क्या इतनी छोटा सा चूहा मेरे क्या काम आ सकता है। उसने कहा जी आप मुझे छोड़ दें, मैं वादा करता हूँ कि कभी ना कभी मैं ज़रूर आपके काम आऊँगा। शेर ने उसे छोड़ दिया। फिर क्या हुआ आगे कि फिर जंगल में क्या हुआ कि एक दफ़ा शिकारी आ गए, उन्होंने वो कौन सा जाला डाला, नेट लगाया और उसमें शेर फंस गया। जब शेर फंस गया तो उसमें क्या हुआ कि शेर फंस गया, तो वो चूहा जौन सा था वो काटने आ गया। तो चूहे ने क्या किया कि जाला सारा काट दिया, नेट सारा काट दिया। जैसे उसने सारा नेट काटा तो शेर को आज़ादी मिल गई। अब शेर जंगल का बादशाह था, वो जो कहता था वो पूरा करता था। तो शेर ने आके एकदम जोश में आके कहा, फ़याज़ी करते हुए, शो करते हुए कि मैं जंगल का बादशाह, जो चाहता हूँ कर सकता हूँ। उसने कहा चूहे मियाँ मुझे बताओ कि मैं तुम्हारे लिए क्या कर सकता हूँ, आज तुम जो मांगोगे तुम्हें अता किया जाएगा। चूहा जौन सा था बड़ा, वो लालच में आ गया। उसने कहा है शेर मुझे इतनी बड़ी ऑफ़र दे रहा है, यही मौका है, मैं सारी ज़िंदगी चूहा मैं डर डर के जीता रहूँगा, क्यों ना मुझे ऐसा कोई काम मिल जाए कि सारी दुनिया मुझसे डरना शुरू हो जाए। उसने फौरी कहा बादशाह सलामत, पक्की बात है कि आप अपनी बात से पीछे नहीं हटेंगे। उसने कहा नहीं, जो तुम कहोगे मैं तुम्हें अता करूँगा। जैसे बादशाह नहीं, वो सुना हमने, अकबर कहता था कि जो कहोगे अता किया जाएगा, इसी तरह बादशाह, जंगल के बादशाह ने भी ऐसा ऐलान कर दिया। अब चूहा जौन सा था उसने कहा जी बादशाह सलामत ऐसे कीजिए, अपनी जो बेटी है ना उससे मेरी शादी करा दीजिए। ये तो अनएक्सपेक्टेड जौन सी उसने मांग दे दी कि ये उसने क्या मांग लिया। यानी मांगना तो उसे ये चाहिए था कि जी मुझे खुराक दे दी, कुछ चीज़ दे, मगर उसने कहा जी मेरी बेटी से, अपनी बेटी से मेरी शादी करवा दें। अब ये इतनी बड़ी बात है। उसने कहा जब मेरी शादी हो जाएगी तो शेरनी से सारे डरेंगे कि ये बादशाह की बेटी, और मुझसे भी सारे डरेंगे, मैं उस पर इंजॉय करूँगा। ठीक है, वो उसने अपनी सोच लड़ा रही। बादशाह अब ज़ुबान दे चुका था, बादशाह अपनी ज़ुबान से मुकरते नहीं होते। जो बादशाह होते हैं वो अपनी ज़ुबान पे डटे रहते हैं, दुनिया इधर की इधर हो जाए, क्योंकि एक ज़ुबान, एक लफ्ज़ के ऊपर बादशाहों ने लाखों लोग मरवा दिए, मगर अपनी ज़ुबान से पीछे ना हटे। ठीक है, अब बादशाह ज़ुबान दे चुका था। बादशाह ने कहा ठीक है, मैं तुम्हें ज़ुबान देता हूँ, जाओ तुम्हारी शादी जो सी है वो मेरी शहज़ादी, मेरी बेटी से कर दी जाएगी। चूहा बड़ा खुश हो गया। उसने कहा जी फलाने दिन आके बारात लेके आ जाओ। अब चूहा जौन सा था वो बारात लेके आ गया, बड़ा खुश आया जी, बड़ा ठीक है। अब शेरनी को जो सबसे बताया कि तुम्हारी शादी तय कर दी गई। अब शेरनी एक्सपेक्ट कर रही थी कि बहुत बड़ा खूबसूरत किस्म का शेर होगा जिसको मेरा शहज़ादा बनाया गया। ठीक है, तो वो उसके साथ वो अच्छी ज़िंदगी गुजारेगी, इंजॉय करेगी। उसके दिल में 100 ख्वाब थे अपने शहज़ादे के लिए। मगर जब शेर सामने आया तो उसने कहा जी इस चूहे के साथ तुम्हारी शादी फिक्स कर दी गई है। शेरनी को बड़ा गुस्सा चढ़ा। चूहा इस्तकबाल के लिए आ गया है। शेरनी उसकी तरफ भाग के बढ़ी कि ये क्या हुआ, गुस्से से आगे बढ़ी। जैसे बढ़ी तो चूहे ने भागा, तो शेरनी ने भी उसके पीछे भागना शुरू किया। तो चूहा जो सा था उसके पाँव के नीचे आ गया। जैसे चूहा उसके पाँव के नीचे आया और वहीं वो फौत हो गया, वहीं वो मर गया। अच्छा, बात क्या है, ये छोटी सी बात है, ये तो स्टोरी थी, मॉरल स्टोरी थी। इसके बाद क्या हुआ, अब एनालिसिस की तरफ आते हैं। हम जिंदगी में बहुत से मौके हमें मिलते हैं कि हम लोगों पे एहसान कर जाते हैं, मगर एहसान का बदला हमें अल्लाह से मांगना चाहिए। क्योंकि एहसान का बदला जिस पे एहसान किया उससे मांगेंगे ना अगर हम, तो वो एहसान जो सा है वो क्या कर जाएगा, वो गाली बन जाएगा। लोग क्या कहेंगे कि ये तो एहसान जताता है। ठीक है, आपने सुना होगा बहुत सारे लोग हैं
کئی لوگوں سے بہت زیادہ اوائڈ کرنا شروع کر دیتے ہیں. وہ کہتے ہیں یار یہ کام کرتا ہے، کھلاتا ہے تو ساتھ سناتا ہے، اس لیے بھائی اس سے بچو. یار اس بندے سے نہیں لینا، میں نے قرض نہیں لینا، کیونکہ یہ مجھے قرض تو دیتا ہے مگر 10 بندوں کو بتا دیتا ہے کہ میں نے فلانے کا میں نے اس کو قرض دیا تھا. اسی طرح بہت سارے لوگ ہوتے ہیں. یہ کم ظرفی کی نشانی ہے، یہ بری عادت ہے، اٹس اے بیڈ ہیبٹ. اوائڈ کریں ایسا مت. اگر آپ کو اللہ تعالیٰ کسی پہ احسان کرنے کا موقع دے رہا ہے تو آپ یقین کریں احسان کا بدلہ اللہ سے مانگیں. احسان کا بدلہ اتنا بڑا مت چاہیں جو آپ کے لیے وبال جان بن جائے اور آپ کے لیے پرابلم بن جائے. کچھ لوگ ہیں وہ احسان کر کے اتنا بڑی ایکسپیکٹیشنز رکھ لیتے ہیں کہ ہم پتہ نہیں اب ہم نے اس بندے پہ احسان کر دیا، ہم پتہ نہیں اب اس سے کیا کیا کروا لیں گے، ہم اس سے جائز اور ناجائز منوا لیں گے. یہ بالکل غلط ہے. ایسی سوچ رکھنا بھی غلط ہے اور ایسا کام کرنا بھی غلط ہے. اگر آپ کسی پہ احسان کر رہے ہیں تو اللہ تعالیٰ کا شکر ادا کریں کہ یا اللہ تم نے مجھے ہمت دی کہ میں کسی پہ احسان کر سکتا ہوں. سب کچھ اللہ کے کرم کی وجہ سے. مگر ایکسپیکٹیشن اور بدلے کی امید اس بندے سے نہ رکھو، بلکہ بدلے کی امید یہ رکھو کہ اللہ تعالیٰ بے شک تو بدلہ دینے والا ہے. کیونکہ احسان کا بدلہ جو ہے نا، انسان احسان کا بدلہ نہیں دے سکتا. کیسے دے؟ باپ کا کوئی بدلہ دے سکتا ہے؟ ماں نے آپ کو جنم دیا، آپ اس کا کوئی بدلہ دے سکتے ہیں؟ ٹھیک ہے. ایک بھائی نے باپ پہ احسان کیا، آپ اس کا کوئی بدلہ دے سکتے ہیں؟ بدلہ صرف اللہ کی ذات دے سکتی ہے. اسی طرح اگر آپ کسی چھوٹے کو پالتے ہیں، اسی طرح آپ کسی بوڑھے کو سنبھالتے ہیں، اسی طرح اگر آپ کسی دوست کی مدد کرتے ہیں برے حالات میں، تو اس لیے نہیں کرتے کہ وہ میری مدد کرے گا. نہیں، مدد کرنی تو اللہ نے اس وقت. ہو سکتا ہے کہ جس کی آپ نے مدد کی وہ اس وقت زندہ ہی نہ رہے، ہو سکتا ہے جس کی آپ نے مدد کی اس وقت موقع پہ موجود ہی نہ ہو جب آپ کو پرابلم پڑے. تو اس لیے احسان کا بدلہ جو سا ہے، کسی احسان کا بدلہ انسان سے رکھنا جو سا ہے، یہ بہت غلط کانسیپٹ ہے، بہت غلط بات ہے. احسان کا بدلہ جو سا ہے وہ اللہ کی ذات سے مانگے. اور اللہ کی ذات سے مانگنے کی بھی ضرورت نہیں ہے، اللہ خود دیتا ہے. جب کوئی کسی کے لیے بھلا کرتا ہے نا تو اس کا خود بخود ہی بھلا ہوتا جاتا ہے. یہ آپ سوچ رکھیں، یاد رکھیں کہ جو دوسروں کی زندگی میں بہتری لے کے آتے ہیں ان کی اپنی زندگی میں بہتر رہتی ہے. اور جب کوئی کسی کی زندگی میں کانٹے بوتا ہے تو اس کی اپنی زندگی بھی کانٹوں میں چلی جاتی ہے. اس کی اپنی جب کسی کو ہم ڈی گریڈ کریں گے تو خود بھی ڈی گریڈ ہوتے جائیں گے. بہت کچھ ہو رہا ہے اس سوسائٹی میں. لوگ کیا کرتے ہیں کہ احسان کرنے کے بعد اسے جتاتے ہیں، گنواتے ہیں، ٹھیک ہے، اور وہ دل سے اتر جاتے ہیں. جب کوئی انسان دل سے اتر جاتا ہے نا تو پھر اس کی رسپیکٹ ختم ہو جاتی ہے. رسپیکٹ ختم ہو جاتی ہے تو وہ آہستہ آہستہ جو ہے وہ دوریاں، فاصلے بڑھتے جاتے ہیں. اس لیے کسی پہ احسان کر کے احسان کا بدلہ مت مانگیے. احسان کا بدلہ دینے والی اللہ کی ذات ہے. مجھے امید ہے کہ یہ چھوٹی سی ویڈیو آپ کو پسند آئے گی. کام کی بات کا یہی مقصد ہے کہ ہم آپ کی زندگی میں بہتری لے کے آئیں، بہتر اصولوں کو لے کے آئیں، بہتر تعلیمات کو لے کے آئیں. بیسیکلی میں ایک ایجوکیشنسٹ ہوں. میرا کام ہے لوگوں کو ایجوکیشن پرووائڈ کرنا. تو ایجوکیشن اسکولوں، کتابوں یا ڈگریوں میں نہیں ہوتی ہے. ایجوکیشن وہ ہے جو سینہ بہ سینہ بھی ٹرانسفر ہوتی ہے. مجھے امید ہے میری یہ ویڈیو آپ کو پسند آئے گی. اگر آپ کو میری یہ ویڈیوز پسند آ رہی ہیں تو پلیز اس کو شیئر کیجئے اور میرے چینل کو سبسکرائب کیجئے. بہت بہت شکریہ. یہاں سے نوید اختر ہاشمی کو اجازت دیجیے جی. اللہ حافظ.